हालेलुया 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 सकाळी जावन देवाचे उतार आमी आयकल्या कित्याक उतार आमकां अशें म्हणटा किर्तनान 107 वोळ 20 म्हणटा की आपले उतार धाडून ताणें तांकां आयकना या 1 घंटो 15 मिनटाच्या आराधनान सगळ्यांनी तोंड उक्ते करया काळज जाता जेजू आराधन करते रावा कित्याक उंड्याच्या रुपार खरोच जेजू हाजर आसा हालेलुया हे दैविकाचो वेळ जावन आसा ह्या वेळा कितें मागताय जेजू तुका फावो करता जुवा प्रमाणे शिकवता विश्वास वळपण आसन एक म्हणटा की प्रत्येक हांव सर्गीत हांव देवान येयल्लो जीव उंडो हालेलुया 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 सगळे आमी उबा रावया सगळे उबा रावया तोंड उक्ते सगळी काळज जाता विश्वासान मागूंक सुरू करया जॉब चॅप्टर 42 वर्स 2 आयजाया 45 वर्स 2 and 3 साम 121 सगळी वडातळान विश्वासान म्हणया तू सगळे करूंक शकताय आनी तुका कांयच असाध्य न्हय म्हूण हांव जाणा हांव तुज्या मुखल्यान वेतलो आनी पर्वत समतोल करतलो हांव काश्याच्या दाराची फोड करतलो आनी लोकडाचे आडंबे मोडून उडयतलो हांव तुका गुपीत दिल्ली आनी लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो हे पोरी हांवच सर्वेस्पोर म्हूण तुका खळीस जातले तुका नांवान उलो मारता तो इस्रायलाचो देव हांवच म्हूण तूं वळखतलोय पर्वताचेर हांव म्हजे दोळे उबारता खंयतावन येता म्हजो आदार सर्वेस्परांतावन येता म्हजो आदार ताणे रचला सर्ग आनी संवसार तो तुझे पाय निसरूंक दिवचो ना जो तुका राखता तो निदाना ना इस्रायलाचो राखणो तो निदान जमेना सर्वेस्पोर तुजो राखणो तो तुका सावळी दिता सर्वेस्पोर तुज्या उजव्याक आसा दिसाचो सूर्य तुका बाद करचो ना आनी रातचो संद्रेक तुका त्रास दिवचो ना सगळ्या वायटांतलो सर्वेस्पोर तुका राखतलो तो तुजो जीव राखतलो तो भायर भितर सरतना सर्वेस्पोर तुका राखतलो आता आनी सदांकाळ बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवे आमेन हालेलुया हालेलुया व्हडला हालेलुया व्हडला हालेलुया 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 म्हज्या मोगाचेनो आज आमची काळजां जेजू म्हाका उक्ते करया जेजू आज उक्ते करतलो उक्ते करतलो उक्ते करतलो आज काळजां झाडाय भरोन गेला की दुखेस्त आसाय की कोण म्हज्या आदाराक येता कोण म्हज्या आदाराक येता जेजू आमी कोणा सरशीन वेचे तुज्या लागीं आसा उतरां ती सासणी जिविताची तुज्या लागीं आसा उतरां सासणी जिविताची आमकां सोडोवंक तुज्यार मात्र साध्य आसा तुज्यार मात्र साध्य आसा खंय आसूं ती मागते रावा खंय आसूं मागते रावा एका बाबाची एक सायड आसा जायते कश्ट पडटा आसा चलोवंक तुका तूं भिया नाका जेजू तुका दिता आसा 4th स्टेज कॅन्सर आसता बाबाक जेजू तुका भिया नाका 2 दीस आस्वाद येवन आसाय तुज्या पिडेक जेजू वखद जेजू वखद जेजू वखद वयसान जायना म्हणला जेजू असाध्य म्हणले इम्पॉसिबल म्हणले कांयच तूं पातये ते जेजूचे पातये त्या खातीर जेजू म्हणटा मारता मारता जर तू आज सत मानशील जाल्यार देवाची महिमा तू पळयते देवाची महिमा हांगा असले हजारो भाव भयणांनो देवाची महिमा जेजू क्रिस्ता द्वारी आज तुम्ही अनुभव करू शकतला तोंड बंद करून कोणेय बसना कोणेय तोंड बंद करून उभे राहू नका तोंड उगते जेजू आराधन करते राहू दोळे दापा दोळे दापा दोळे दापाने आराधन करा दोन्ही हात वयर उबा राहा आता जेजू सांगा वळा जेजू सांगा वळा Oh Lord Jesus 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 आराधन म्हणा ओ नित्यच म्हणा आराधन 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 येवकरिस्तांत जेजू आराधन करा सोडवंताना जेजू आराधन करा जीविताच्या सागर आराधन करा गुण करताना आराधन करा म्हणा आराधन आराधन आराधन
पवित्र आत्म्याची सकत तुमच्या देवाला त्या वेळा सांगा वेळा आराधन रडोर जेजू सांग जेजू अवकाशात असा जेजू अवकाशात असा माका सोडय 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 येवकर इस्तांच्या जेजू जेजू तुझ्या नावान मागता असा हर एक वाईट संगत काळोखाची पदवी अंतराची शक्ती वाईट संगत ह्या वेळा कालवारच्या कुर्साच्या मुळा कालवारच्या कुर्साच्या मुळा देवसर अधिकार ना या जेजू तुझ्या कुर्सार मला मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर मोजा खातीर आराधन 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 सुड़का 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 आराधन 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 तुम्ही मला वडतळ्यान सगळे वडतळ्यान वडतळ्यान म्हणा ते जेजू आमच्या सुम्याक जीव दाताराक जिवी दिवच्या सोडवंतराक दुसरं काहीच नाका जेजू आमका काहीच नाका जेजू तुझ्या मुखार आराधना करची केदे वरते भाग आमचे केदे वरते भाग आमचे केदे वरते भाग जेजू म्हण आराधना म्हणते राव काळजात म्हण पण जाय त्या काळजान जेजू हात लायते असा जाय त्या काळजान जेजू हात लायते असा जाय त्या काळजान जेजू हात लायते असा म्हण आराधन खंय आसा थंय सांग जमो जेजूक आराधन करू दे हजारो बामणस एक ताळो सगळे म्हणा आराधन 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 देवसार आराधन करता ते रावाना देवसार तुमच्या मध्ये रावाना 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 खंय सोडवंतराचे आराधन चलता थंय तो देवसार फळफळ घेते असा फळफळ घेऊ दे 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 म्हणा दुबाव माट मंत्रा कर्ण्यो सगळी राग सगळे वाईट सगळं सोडणं सुदे सोडणं सुदे सोडणं सुद्या वळा सोडणं सुद्या वळा सोडणं सुद्या वळा खंय आसा थंय जेजू उलो मारा वळा जेजू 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 वडतळ्यान उलो मार जेजू उलो मारते राव उलो मारते राव उलो मारते राव थांबान असताना उलो मार सुडका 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 ते भुरगे खंयच्या बांदखणीन आसा जांफरो तो उलो माऱ्या वळा ते काळ जाता जेजू उलो मार रोमाकाराचे पत्र विस्वा 10 वळ 9 म्हणटा रोमाकाराचे पत्र विस्वा 10 वळ 13 म्हणटा दमनुच कृत्य विस्वा 2 वळ 21 म्हणटा जेजूचे नाव उसार त्यो जिबेन उसार त्यो जिबेन उसार त्यो जिबेन उसार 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 ते राव तांकता इतलो वेळ म्हणजे उसार या वळा अधिकार ना अधिकार ना अधिकार ना खंयचे वाड सकता आमच्या कुडीचेर
हर सर पदवी बापा जेजूच्या हातात दिला. जेजूक म्हज्या जिविता अधिकार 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 जेजू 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 काळजात उलो मारते राव जेजू. तेर्सने भाग्य घेऊया काकू दरा जेजूले माग्या प्रत्येक तरान काकूच्या तेर्सान भाग्य घेऊन दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया. सत्मंता देवा सर्वपदवीदार बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिलातका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो तो मेलो आणि ताका केलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपदवीदार देवाच्या उच्चार बसला दैता जिव्यांनी मेल्यांची मुंचुमी करून येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदा खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले. हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्रेम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्रेम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्रेम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा. आणि आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण. जेजू हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरजो तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर. कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर. बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण. चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकार शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टांनी सकाळी ते म्हणजे बसून आसा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या मोगाळा फरकपणापासून जेजू आमचे येस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू मिया जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बोल तुझ्या कृपेन बोल दैवी सक्तेन बोल अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणापासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बोरलाय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तू आमकां घेवन ये सुम्या तिनी दिसा तुझ्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुझ्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वैरुबारिया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्ता गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूती ते आमी समर्पिता तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा सगळे कर्मलायट ह्या सगांक तुझ्या मुखार उबारता ब्रदर्सांक तुझ्या मुखार उबारता जेजू तांचे दयाळ दिश्टलाय आदार दी ताचे विसांव काम वर्त्या पोतवेन भरलेले जाऊ दी सगळ्या सगळ्या भक्तिकांक आशीर्वाद आणि बेसो आणि भर म्हणून तुझ्या परतून मागता जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर. कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर. कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. निमाण्या बेसावा सगळी उभे रावा म्हज्या मोगाच्यान फाल्यां सुटेचो दीस ह्या 2 दिसा जायत्या लोकांक जेजून आपडला आमी हिलिंग मेसेज अनाउन्स करूं ना जाल्यार कोण जेजू लागीं आयला तो बिलकुल खाली आतां वचूंक वचना आनी वेसोयना आनी आज तुमचो भावार्थ पावस आयल्यारी तुम्ही स्टील उभे रावला समया खंयची स्पिडा शेळ ताप तकली फटाफट खंयची स्पिडा तांकां हात लायना जावं दी तुज्या मोगान तांचे काळीज आज भरला मुझे जेजू तुजेर तांची नदर लावन ती रावला सुम्या तुजेर तांची नदर लावन रावला सुम्या सुम्या तुका आमी आराधन करता तुका आमी स्तुती करता तुका आमी वाकणटा ते जेजूक म्हणा म्हज्या मोगाचे न्हू तुजो मोग करता म्हणून दोनी हात जोडा नमस्कार कर निमाणे बेसांव घेया जेजून हर एकल्यांक ल्हाना व्हडा कितें मागल्यात तुमी प्राचित करून मागल्यात तुमी जेजून तुमच्या मागण्या आयकला जेजून तुमच्या मागण्या तुमचो भरोसो आनी घट केला म्हणा तळान सांगा आज कशे पावसात तुम्ही उभे रावला तुमच्या जिविताच्या कष्टात उभे रावा तशेंच
तुमच्या विरुद्ध कोणी उठवून दे तुम्ही स्थिर सोम्याला उभे राहा सांगा तुझ्या पायांतळा हांव रावता सदांच तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझी संगी हांव गायतलो त्याचे जपळा म्हणा वळा हांव फाटी चलसोना तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव फाटी चलसोना